प्रेम की तते अजଣା चतुरी मो कथा कुहना चतुरी मो कथा कुहना प्रेम की तते अजଣା ओ प्रेम की तते अजଣା टणा टणा की कहूचिलो किछि टणा टणा की कहूचिलो किछि जानी सुनी केते होउछु अजଣା चतुरी मो कथा कुहना चतुरी मो कथा कुहना प्रेम की तते अजଣା ओ प्रेम की तते अजଣା आरती हाँ सबु झील मानकर सबु समान चलन थाए माने जानी तुम झिया बाहाना जानी तुम झिया बाहाना जानी चुनी केते हुआ अजଣା भल पाइबाटा तुम खेलना भल पाइबाटा तुम खेलना जानी चुनी हेबी तिमो बाट बना सेई धरण कुला चित्कार सेई प्राग्र गर्जनकार सेई धरण कुला चित्कार सेई प्राग्र गर्जनकार कहना मते देखी तुम बहाना चतुरी मो कथा कुहना चतुरी मो कथा कुहना प्रेम की तते अजଣା ओ प्रेम की तते अजଣା
आरती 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 कौन है हल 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 परिवेषण होउथुवा नाटक परिवेषण होउथुवा नाटक आउ केते कांदे पुरे शंकरबा तो बिना भलो लागिना आउ केते कांदे पुरे शंकरबा तो बिना भलो लागिना हीरो एवं केमिति जोड़ी ही आसु चलो ए हाँ मु कोठी चुंबक परि जोड़ी ही जाउछि म आउ नुहे तो कौन तुमर बोधे अनुभव ठीक ही मध्य नाही ए हाँ छाड़ना से सब कथा आउ मुना तुमको किछि कहिबा पई जाउछि म तमे पुणी मते किछि कहिबा पई चाहू छ हां परा हाँ कहि दियो ए हाँ सुनिबो न सुनिबी सतरी सुनिबो निश्चय ए सुब्रा कुह मुना तमे ना तमको मते हाँ मनी मनी मने मने मनी मनी मने मने आगो को कोन अछि ना बाबा मते काहे कि जणी भारी लाज मारुछि तमको पुणी लाज माडुछि हां हाँ से दिन परी आज भी लाज माडुछि नाही ए हाँ आरती सतरी काहे कि जणी मते भारी लाज मारुछि म मते पुणी लाज करूछ हां मनर कथा कहले ही तो बोझटा हल्का होई थाए ए सुब्रा हाँ सतरी मु मन कथा खोली कि कहि देबी कहू न ए मु कहला पर मते गाली करबनी ता टिके भी मध्य गाली करिबिनी एथर सतरी गाली करबनी हाँ किंतु काहे कि जणी मते भारी डर मारुछि म आरती सत कहूची टिके मध्य गाली करिबिनी एथर कहि दियो ए कौन अछि तुमे मनर कथा हाँ सतरी गाली करबनी हाँ आरती ए सुब्रा कुह ए निरला राती हाँ ए निरला राती तापरे तमे का हाँ मु मध्य एका मु मध्य एका हाँ तुमे भी एका तापरे कोन ए सुब्रा हाँ तमर किछि होनी मोर पुणी किछि हेब हां परा ना तो मोर किछि मध्य होनी ए मां केमिति का पुरुष देख गोटी कुआरी छे तक आखि सामने रे अछि किंतु तक किछि भी फरक पड़नी ए हाँ आरती सुब्रा कुह मते किंतु हाँ तमको देखिला परठु हाँ मते देखिला परठु काहे कि जणी हाँ किछि किछि हे जाउछि म किछि किछि हे जाउछि आउ ताहा कोन होउछि ए कुह किछि किछि हे जाउछि माने तमे कोन बुझि पाउ ना ना तो ए सुब्रा कुह तमको देखिला परठु हाँ काहे कि जणी মই छाती भितरटा ना মই छाती भितरटा ना हाँ धक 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 हे जाउछि म मते देखिला परठु तुम छाती भीतरटा पुणी धक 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 एमिति होउछे ना हां परा हाँ बोधे तुम देह भी भल नहीं हाँ ए हाँ मानी आउ छाती भीतर एमिति स्पष्ट शब्द होउछि माने निश्चय तुम देह भल नहीं आरती ए हाँ मो देह पूरा पूरी भल अछि म आउ ए से शब्द केमिति होउछि तमे कोन बुझि पाउ ना ना तो तमको देखिला परठु काहे कि जानी মই छातीर स्पंदनटा बढ़िबा को लागुछि ता माने गोटे कुआरी झियर हृदयर भाषा को तमे जमार भी पढ़ी पार न कण पाई ए सुब्रा कुह सतरी बुझि पाउ ना तो सतरी ना कहली परा ताहले मो पाखको आस मु तुमको खोला खोली बुझेई देबी तुम पाखक मध्य जीवाकू पड़िबो मते तुम कथाटा जानिबा पाई हाँ आसुछि ताहेले ठीक अछि बाबा शीघ्र आस कुह ए देखि पारिछ हाँ से फूल ऊपर कला प्रमोट केमिति गुणगुण गुणगुण हे प्रीतिर चुंबन देउछि म हाँ तो से सुंदर दृश्य को देखी तो मैं छाती भीतर किछि होउनी से भर गुण गुण फूल को चुंबन देवा दृश्य देखी कि मध्य
ମୋ ମନରେ କିଛି ବି ହଉନି। ଏଇ ହଁ ସତରେ କିଛି ଜାଣିପାରୁନ? ନା ତୁ ଆରତୀ, କିନ୍ତୁ କଥା ବୁଲେଇ ବାଙ୍କି ନ କହିକି ସିଧା କଥା କୁହ, କ'ଣ ହେଇଛି? କେମିତି ବୋକାଟା ଏପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମୋ ମନ କଥାକୁ ବୁଝିପାରିନାହାନ୍ତି। ଏଇ ହଁ ଦିବାନା এইটা କ'ଣ ପୁଣି? ତୁମେ ମୋ ଦିବାନା। ନା ତ, ମୁଁ କେବେ ଦିବାନା ହେଲି? ପ୍ରେମ କି ତତେ ବା ଅଜଣା। ନା ସେ ଆରତୀ, ମୋ ପ୍ରେମ ପ୍ରେମ କିଛି ମଧ୍ୟ ଜାଣେ ନା ଏଇ ଶିବରା କିମ୍ବା ଚାହେଁ ନା। ଜାଣି ଜାଣି ଆଉ ଜମାରୁ ବି ଅଜଣା ହୁଅନି ମା। ନା ଦିବାନା ତୁମେ ମୋ ଦିବାନା। ପ୍ରେମ କି ତତେ ବା ଅଜଣା। ଦିବାନା ତୁମେ ମୋ ଦିବାନା। ପ୍ରେମ କି ତତେ ବା ଅଜଣା। କୁଆରୀ ବୟସ ନାହିଁ ମୋର ଦୋଷ କରି ଆପଣା। ଆଚ୍ଛା দিবানা তুমি মো দিবানা। না এইটা সম্ভব নয় আরতী। দিবাকি ততে বা অজানা। আরতী, ইয়ে କ'ଣ ହେଉছিল? ଏସବୁରା ହଁ ତମେ କ'ଣ ବୁଝିପାରୁନ? ଏଇଟା ବା ପ୍ରେମ। ଏମିତି ମୁଁ ତୁମକୁ ମନେ ପ୍ରାଣ ଦେଇ ଭଲ ପାଉଛି ସାଙ୍ଗ। ନା ତମ ପ୍ରେମ ମଧ୍ୟ ଦରକାର ନାହିଁ, ଆଉ ଏମିତିକା ପ୍ରେମ ମଧ୍ୟ ମତେ ଦରକାର ନାହିଁ। ଏସବୁରା ହଁ ସପନେ ଆଜି ନିଦ ଖୁଚରେ କଲାନି ଜରା କଲାନି ଜରା। চিত ছবি করনি পরা করনি পরা। বচল মাটি কর নাহি মনা। দিবানা তুমি মো দিবানা। প্রেম কি ততে বা অজানা।
आरती कौन पे अबुझाउछ मु तुमको मन प्राण हृदय सहित भल पाउछि तुमको कौन मो भल पाइबा देखा जाउनी किंतु मु तो तुमको भल पाऊनी ना आरती ए हाँ सतरे भल पाउनी हाँ आरती ए तुम आखि सफा सफा कहि दउछि कि तमे भी मते बहुत भल पाओ तमे आखि भी पढ़ा को लगी छ नाही हिरो एवं हिरो कर दउछि म ए प्रेम जे फसिछि ता जीवन मध्य अछि ए तमे पुन केले तू रूपाची आलो आरती तू हेलुनो प्रेम पायाणी तू रूपाची आलो आरती तू हेलुनो प्रेम पायाणी पालंगना परी देह जाचु अचु पालंगना परी देह जाचु अचु लज्जा लागे कथा शुणी लज्जा लागे कथा शुणी रूपाची आलो आरती तू हेलुनो प्रेम पायाणी आरती कथा कथार चुम्बन मध्य दे जाउछ आरती ए कौन कहला प्रेम नुहे धूली घर भांगी देबू बारंबार देखुथिबू गड़ी नेबू नुआ संसार तुई अटू सुना सारी खटुचु तंबा पुजारी देखुथिबू दुनिया लागी बंदर बोलो हई प्रेम पागल तू चाली जा गोरी चंचल बोलो हई प्रेम पागल तू चाली जा गोरी चंचल प्रेम बंधन रे बांध नाही मते प्रेम बंधन रे बांध नाही मते असी नदी से बात कीरा असी नदी से बात कीरा रूपती आला राती तू हेलुनो प्रेम पायाणी
ଆରତୀ ଏ ବହୁତ କିଛି ହେଇଯାଉଛି। ଆରେ ହଁ ମୁଁ ପରେ ତୁମକୁ ମନ ପ୍ରାଣ ଦେଇ ଭଲ ପାଉଛି ଆଉ କ'ଣ ବହୁତ କିଛି ହବନି ଆଚ୍ଛା ଆଉ ବେଶୀ କିଛି ବାକି ରହିଯାଇଛି ନା ବେଶୀ କିଛି ମୁଁ ଚାହୁଁନି ମଧ୍ୟ ଏ ମତେ ଏଠାରୁ ଯିବାକୁ ଦିଅ। ଆରେ ଆସୁନ ନା ଏ ନିରୋଳା ରାତିକୁ ସଜେଇ ଦେବା ପ୍ରେମର ରଙ୍ଗରେ ମତେ ଏ ରାତିକୁ ସଜେଇବାର ନାହିଁ କି ତୁମ ପ୍ରେମ ମଧ୍ୟ ଦରକାର ନାହିଁ। ଏ ହଁ ମୋ ଏ ହୃଦୟର କାନ୍ଥରେ ଲେଖିଦେବା ତମ ନା ଆଉ ମୋ ନା ଦରକାର କଣ? ନାହିଁ ଆରତୀ କିଛି ମଧ୍ୟ ଲେଖିବାର ନାହିଁ। ଏ ଶୁଭ୍ରା କୁହ ତମେ କେମିତିକା ପୁଅ ତମକୁ କ'ଣ ମୋ ଭଲ ପାଇବା ଦେଖାଯାଉନି? ମୁଁ ତମକୁ ମନ ପ୍ରାଣ ହୃଦୟର ସହିତ ଭଲ ପାଉଛି କିନ୍ତୁ ତମେ ଜମାରୁ ବି ବୁଝିପାରୁନ କ'ଣ ପାଇଁ? ନା ମୁଁ ଆଗରୁ ମଧ୍ୟ କହୁଛି ଆଉ ଏବେ ମଧ୍ୟ କହୁଛି ଏ ଶୁଭ୍ରା ପ୍ରେମର ଶବ୍ଦରୁ ହିଁ ମତେ ଘୃଣା ଆସେ। କ'ଣ? ଏ ହଁ ଦେଖ ନା ମୁଁ ତମକୁ ବାରମ୍ବାର କହୁଛି ମୋ ପରି ଝିଅ ଆଉ ତମକୁ ଜମାରୁ ବି ମିଳିବେନି। ମୋ ପରି ଭଲ ପାଇବା ଆଉ ତମକୁ ଜମାରୁ ବି ମିଳିବନି। ନା ଆରତୀ। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ତମକୁ ହାତ ଯୋଡୁଛି ବାବା ମୋ ପ୍ରେମଟାକୁ ଗ୍ରହଣ କରିନିଅ। ନା ଆରତୀ ମୁଁ ତମ ପ୍ରେମକୁ ଦୂର ଜୁହାର ମଧ୍ୟ କରୁଛି ଆଉ ମତେ ତମ ପ୍ରେମର ବନ୍ଧନରେ ବାନ୍ଧନ ମଧ୍ୟ। ଏ ଶୁଭ୍ରା ହଁ ଆରତୀ ତମେ କ'ଣ ଦେଖିପାରୁନ ମୁଁ ତମକୁ କେତେ ଭଲ ପାଉଛି? ମୁଁ ତମ ଭଲ ପାଇବା ପାଇଁ ମୁଁ କିଛି ବି କରିପାରି। ଏହା ସବୁ ଝିଅ କହନ୍ତି ଆରତୀ। ଏ ହଁ ଜହ୍ନ ଯେମିତି କଇଁକୁ ଭଲ ପାଏ ଆଚ୍ଛା ସାଗର ଯେମିତି ଶାମୁକାକୁ ଭଲ ପାଏ ହଁ ମୁଁ ମଧ୍ୟ ତମକୁ ସେମିତି ଭଲ ପାଉଛି। ଆଚ୍ଛା ସେମିତି କହିଦେଲେ ପ୍ରେମ